Hello there, brother and sister. Ajibi apni hana age de niga ahibole padu. Isola morombra se ajibi moi olo pholibi isola kotha do apni hange dibole ase hossa du moi jania karne ase de moi theologian bi no hoy moi pastor bi no hoy holibi moi isor ba muge ki sikha ase moi tu he logine apni halo de share kole mon ase please apni hanbra bhal ba huni dibi moi isola kotha na jage de khata ba moi prarthna krubu de Sargar और पृथ्वी बनाए दिया ला ईश्वर अपनी थिंग्स दिया से अपनी होदाय मोहंगे मोरम करे होदाय गाइड करे थाके ईश्वर और मोहंगे जिंदा रखी ना से इतुगने अपनी थिंग्स दिया से इते मो आपला बताओ लो बोली शेयर कोला से मुझे साफा करे दिबी और सा मानुआ सब की भी अपनी आत्मा बरा छुई दिबी और ब्लेसिंग होले दिबी गुनी यीशु लगा नाम दे मांगलिश आमेन আজি মই शेयर कोले थाके द 1 John chapter 1 verse 8-9 verse शेयर करबो 8. If we say that we have no sin, we deceive ourselves, and the truth is not in us. Verse 9. If we confess our sins, He is faithful and just to forgive us our sins and to cleanse us from all unrighteousness. Yeti amihange John laga Bible bra amihange clear bra janai diase. Jodi amikhan निजोर के मोय पाप नाय मोय लोगदे कु पाप नाय कोलेदु आमिया निजोर के धोखा दिया से डिसीव क्रिया से अरो आमिया लोगदे होसादु नाय कोइने आमिया एते पुरी बोले पाइसे तो ब्रदर एंड सिस्टर अपनी कितेबा अपनी ला निजोर लगा स्पिरिचुअल दे अपनी ला मन बिसारिने साइसे आमिया ला दिमाग ते मानु लोगदे दुश्मन राखिया मानु के घिन कुरिया इतुन पाप नहिनागी इतुन सब पाप आसे जन ब्राह्मण कुशे आमे निजोर के डिसीव करि आसे आमे निजोर के पाप न होय नाय गले दो अपनी कितेबा अपनी निजोर ला मन बिसारी साइसे कितेबा अपनी ईश्वर लोगदे जाइने अपनी ला पाप की थागे से हुदिसे ईश्वर लोगदे अपनी हुदिया ना हुदिया तक तो अपनी ईश्वर लोगदे ना जा तक तो आमे निजोर के पापी आसे को कितेबा जानिवल ना पारिबो आरो पाप तो आमियान किना कन्फेस करूबो तुइ ना जानिबो जिसु ख्रिस्ता राइने आमियाला पाप करने क्रॉस ते मुरि दिसे इतुब्रा खतम होसिनागे ताय क्रॉस ते मुरि दिसे होसिनागे न होय खतम हा नाय आमियाला पाप तो ताते उठा न होय जिसु ख्रिस्ता दो आमियाला पाप तो लबो गइने आहाला आसे हलिबे आमियान कन्फेस ना करिले आमियाला पाप तो किना क्रॉस ते जाबो किनिगा जिसु ख्रिस्तावरा लोबो आमेन कन्फेस ना करिले दो बिसि मानुआन्दु कोय क्रॉस ते जिसु ख्रिस्तावरा मुरि दिसे होइसे आमेन कन्फेस ना करिले हो जाबो इनिया भावना करे इतो राइट न होय रंग आसे बिसि मानुखान इनिगा सिखाय बाइबल स्टूडेंट खान बि और थियोलॉजियन खान इनिगा सिखा मानु बिसि आसे किले गले मय इनिगा बि हुनिसे जिसु ख्रिस्तावरा क्रॉस ते मुरि दिसे होइसे आमी पाप कन्फेस ना करिले हो जाबो नो इतो राइट न होय अपनी बा जिता तो भी अपनी ला पाप तो जिसु ख्रिस्ता लगदे लगिने ना जाबो पाप तो किता भी जिसु ख्रिस्ता लगदे जाबो ना पारिबो फर्स्ट आमी निजोगे हम्बल करबो लागे आमी कन्फेस करबो लागे आमी हाना पाप तो इतो तामदे आमी खान हम्बल करे तामदे जिसु ख्रिस्ता बा आमी हांगे मरम करिने आमी हाना पाप तो ताई लबो किले गले ताई पवित्र होली ईश्वर आसे ताई पाप की घिन लागे तो हमें अंदर ईश्वर बनाई दिशा हमें किले पाप की घिन ना लागे जिसु ख्रिस्त प्रार्थना करे पृथ्वी रे थाके तामदे किले ताई प्रार्थना करिने हमें हंगे एग्जांपल देखाइसे ताई मिनिस्ट्री ना जागे ताई प्रार्थना करि थाइसे ताई ताला पाप के कन्फेस करे न किले गले ताई पाप एकता भी नाय ताई लगदे ताई तो होली ईश्वर आसे इतु गने आगिने हमें हाला जगह लुइसे अपनी मुला पाप तो ताई लगले करने क्रॉस ते आइसे बिसि मानुआन क्रॉस की भी एकता मतलब नहा निशना बनाई दिसे क्रॉस बुकिने माइकिया लगदे पाप करि आसे क्रॉस बुकिने मधु खा आसे क्रॉस बुकिने बिरि खा आसे क्रॉस खाइने मानु लगदे झगड़ा करि आसे अपनी क्रॉस बुकियाला मतलब ना जाने गुले अपनी क्रॉस के ना बुकिबे क्रॉस ला नाम बिया ना करिबे अपनी जिता तक अपनी ईश्वर लगदे हम्बल ना करिबो अपनी ला पाप कन्फेस ना करिबो क्रॉस ला मीनिंग अपनी किते जानिबो ना पारिबो
কিলে কলে মই বি পইলা তো ক্রস লা মিনিং কি আছে জানি থাকে নাই মই ভাবনা করি থাইছে পইলা তো যিশু খ্রিস্টৰ ক্রস দি মোৰ দিছে হৈছে মই লগতে একো পাপ নাই এটুই ভাবনা করি থাইছে হলিবি আমি ঈশ্বরকে জানা পিছরে ও মই কনফেস করব লাগে মোলা পাপ তো যিশু খ্রিস্টৰ খুন ব্রা যিশু খ্রিস্টৰ খুন ব্রা মুকে ধুলাব লাগে মোলা পাপ তো এটু পিছরে মোলা পাপ খান কনফেস করিছে তো পিছরে যিশু খ্রিস্টৰ মুকে মাফ করিছে এটা নতুন জীবন হয়ে যাইছে মই নতুন নিউ লাইফ হয়ে যাইছে নিউ লাইফ পা পিছরে ডিসিপ্লিন भी सिखिबले जानिसे क्रिश्चियन ला डिसिप्लिन तो क्या से सिखिबले जानिसे इट आवर ब्रदर एंड सिस्टर आमी निजर के पाप नै भावना ना करिबी और verse 9 देखो आसी if we confess our sins he is faithful and just to forgive us our sins and to cleanse us from all unrighteousness Bible de पाप तो confess करिबी कोइ ना আছে क्रिश्चियन मानु खान যিশু খ্রিস্টৰ আমি হলা পাপ তো পইলা বৰ ক্রস তে লইছো বলে তো বাইবেলে কিলে তুই লিখিব বাইবেলে কিলে কনফেস ইওর সিন কইনা আছে কিলে গলে যিশু খ্রিস্টৰ আপনি লা পাপ তো লোৱা নাই তেবি খালি তাই পাপ তো লবলে পারিব মই লগতে হাম্বল করিবে কইনে তাই ক্রস তে গনি মুৰি দিছে এতে কনফেস করিবি কইনা আছে আমি হলা পাপ তো কনফেস করিছি বলে তাই তো হসা আছে আরো মহাঙ্গে মাফ করে দিব কইনে জুনটো আনরাইচাস আছে হসা নহয় এটুকে সাফা করে দিব কইনা আছে ব্রাদার এন্ড সিস্টার আপনি লা পাপ তো মাফ পাইছি না পা নাই আপনি পা নাই কইলে তো যিশু খ্রিস্ট লগতে যাইনে কনফেস করিবি কনফেস না করিলে তো হেভেন লাগা চাবি তো আপনি কে না দিব দে Heaven la chabi do apni kitab na dibo apni na pabo brother and sister etora mihan pap to nijor la pap to confess koribi jisu christa ra hotai hat uthai na ase apni aro moike apni humble kuru na koribo itu apna hatte ase bisi dhan manu khan poisa ra jisu christa rasta ra poisa karne isola rasta chhari dishe poisa karne church ja chhari dishe isola judgment aibo isola judgment isola gusa na hage de apni heaven la rasta to bichari lobi confess koribi apni la pap tu apni kiman dangor pap kori libi choto kori libi amian mon choto no koribo apni kiman pap kori libi isor apni ke maaf koribo it our brother and sister bible ko anishina যদি আপনি পাপ তো কনফেস করিছে বলে তো ঈশ্বর ফেথফুল আছে আপনি কে মাফ করিব কইনা আছে এটো ব্রাদার এন্ড সিস্টার আপনি প্রার্থনা করি সাবি না আমি প্রার্থনা করি চাইছে ঈশ্বর কি পাইছে মই সালভেশন পাইছে আপনি বিচাৰি সাবি না ঈশ্বর আমাকে সালভেশন দিছে আপনি কিলে না দিব হলি আমি ঈশ্বর লগতে কনফেস কৰিব লাগে হাম্বল কৰিব লাগে ঈশ্বর লগতে ফার্স্ট যাই সাবি मन बड़ा ताकि बिचारी साबी दो अपनी ला पाप सब दिखाई दिबो ईश्वर बिजी ईश्वर न होय दे घुमाई थाकेला ईश्वर न होय काम जाला ईश्वर न होय होदाय अपनी के रुखी আছে मगे रुखी আছে ईश्वर हमके माफ करिছে किले अपनी के माफ ना करिबो আমি বি বেশি ডাঙৰ ডাঙৰ পাপ কৰি না আইছে মানুহে মুৰাই না আইছে মাইকিয়াঙ্গে পাপ কৰি না আইছে ব্লু ফিল্ম খান চাই না আইছে পৰ্ন মুভি খান masturbation khan itu sob kuri thaise hole bi sob ramuke itu aji safa kuri dise apni ekele nai apni ki safa kuri dibo brother and sister apni kiman dangor pap kuri lebi sob apni ki maaf kuri karone ready ase de apni sob logode humble kuribi jabi anytime apni ki welcome ase de brother and sister ami nijor ke pap nai kite bhavna na kuribi pap thakya karone if we confess our sins koi aina ase ami ala pap to confess korisu bole do tai faithful ase ami ange maaf koribo bole to ami ani solo de jabole sikhibo aro ami an heaven jabole rasta bisaribi ne prithvi la rasta do apni ke
হেল্প ফাৰটো লৈ যাব এইটো কাৰণে ব্ৰাদাৰ এণ্ড সিষ্টাৰ প্লিজ আমি নাপুঞ্জা মানুহ আছে আমি বি পাৰফেক্ট হৈছে কোৱা লা নহয় হলে বি আপনি হাঙ্গে মৰম আছে ঈশ্বৰ আমাকে মাফ কৰিছে আপনি কি মাফ কৰিব আমি কোৱা তামতে গলতি কৰিছিলি মোক মাফ কৰি দিবি লবলে অলপ থাকিছো গলিবি ঈশ্বৰ আপনি সবকে ব্লেসিং দিবি কোনে মোলা প্ৰাৰ্থনা আছে প্লিজ মই কাৰণে বি প্ৰাৰ্থনা কৰি থাকিবি আৰু প্লিজ আমিলা ইউটিউব চেনেল কি বি সাবস্ক্রাইব কৰি দিবি লাইক বি কৰি দিবি আৰু আপনি আনৰা ভাল শুনি দিয়া কাৰণে আপনি আঙ্গে বেছি বেছি থ্যাঙ্কস দি আছে দে